घर में माता पिता अक्सर टोकते हैं कि टीवी पास से मत देखो, मोबाइल की स्क्रीन ज्यादा ना देखो। ई सब सुनला के बाद का रौरा सोचत बानी की राउर परिवार स्क्रीन के सामने कितना समय बितावेला। पहले बात कइल जाव कि हमनी के वैज्ञानिक स्क्रीन टाइम का बारे में का कहत बाड़े। शोध के मुताबिक वयस्क के रोज 2 घंटा से ज्यादा फुर्सत के समय स्क्रीन के सामने ना बितावे के चाहिए, जवना में फोन, टीवी चाहे कवनो अवुरी उपकरण शामिल बा। तका रौरा एह सिफारिश के पालन करत बानी। हम समझत बानी कि स्क्रीन टाइम के अनुमान लगावल तनी कठिन हो सकेला, बाकिर मेडविकी के लगे एकर समाधान बा। मेडविकी के कैलकुलेटर के इस्तेमाल करी। व्हाट इज योर एवरेज स्क्रीन टाइम? बस कुछ क्लिक से संबंधित सब सवाल के जवाब मिल सकता। डिस्क्रिप्शन में दिहल लिंक खोजी आ अभी से परीक्षण शुरू करी। अगर रौरा स्वास्थ्य से जुड़ल दोसर मुद्दा बात ज्यादा मत सोची, बस मेडविकी के स्वास्थ्य असेसमेंट टूल पर जाएं आ अपना सब समस्या के समाधान खोजी।